तो भाई, आज तो भाई घरआली बिना भी टेंडर ठा लिया सांप पकड़ने का। नू कही, मैं भीतर के कंधे से कंधा मिलाकर चलूंगी। सांप पकड़ के ल्यावांगे तो। सांप पकड़ के ल्यावां भाई आज दोनों जने। अर भाई नहा लिया था, कुर्ते पहर लिए। अर भाई सवेरे सवेरे रोटियां की तो भूख थी कोनी, दो ही काम पड़ी थी। अर भाई अपने आमां का जूस बना लिया भाई, अर जूस गए पी। अर इब मेरे घर सांप पकड़न चल, आजा बैठ जाई बे। बैठ जाऊं। हाँ, ठीक है भाई, आज दोनों जने वीर सांप पकड़न जावां हम। फोटो उतार लूं, ले भाई, फोटो ही कह दी भाई, फोटो उतार लिया, ठीक सै, चल आई। ठीक है दोस्तों, मिलते हैं सांप के धोरै। तो भाई दोस्तों, देखिए, मिलिए अपने नरेंद्र अंकल सुनारा का। भाई किसे भाण बेटी ने, ताई चाची ने टूम टाम करानी हो भाई, ब्याह का कोई ऑर्डर हो, बहुत बढ़िया काम करे। कई वर्षों से बवानी खेड़ा में अपनी सेवाएं देते आ रहे हैं। और इनका खेत में लिए भाई, इनका कुएं में सै वो सांप। तो दोस्तों, सेफ्टी वगैरह जो है सारे ले आए। वैसे तो धामन सांप है, क्योंकि मैं फोटो मंगा लिया करूँ किसे पे भी, मैं फोटो भेज दो, पता लग जाएगा। तो 8-9 फुट शायद लंबाई है, धामन सांप है, बिना जहर का सांप है। तो देखांगे, पाओगा तो, अर जब पा गया तो भाई काटांगे जरूर, ठीक है। मोंटी भाई आ गया। हाँ, मोंटी भाई आ गया भाई, चित्ता वाला आ गया। अच्छा, यो कुआ। देख, कोनी ना, मैं कहूँ था ना। उसमें अंदर गया वो। हैं? देख, दो मिंडक मिंडक पड़े हैं, सै ना? हाँ, ये उसमें। हाँ, मैं उस टाइम कहूँ था ना, कोनी पाओ जड़ती, मेरा आइडिया है। मेरे गुल्ली बन मुंह से के? कित है? के है? ये तो वो है, कोई कागज सा पड़्या है। कागज तो कोनी, पूरे था वो। कागज से पड़्या है, यो तो सांप सा है कोनी। क्योंकि मेरे अंतरमन में नू है, एक तने पाओ कोनी वो सांप है। अरे, भी इतनी दूर आए भी, तरड़ू मिंडक तो पड़े हैं भाई, देखिए रे, कितने मोटे मोटे दिखे था हमने। हाँ, देख। वो तो सही। उर तो खोदना है, वो बताना, उर तो खोदना शुरू करा था। अच्छा, उर तो खोदना शुरू करा था। ये नट खोल लो दे। शाम ने खोद गया थोड़ा। हाँ। फिर मैं जा तो सवेरे आप आए जी, डंडी डंडी मारी हो, डला मारया हो या कुछ हलाया हो? कुछ भी कोनी हलाया मैंने। तो ये वो गया कित, नू दिखता तो कोनी कुएं में। मैं बताने लगा, क्यों मैं उरे ईंट आट सी करी ना। हाँ। दरख्त के उरे, देखिए, कड़ी, कड़ी कोनी। हाँ। इसके नीचे पाओ। चलो देखते हैं भाई, अंदर घुस के शॉर्ट वीडियो में देख लियो। या प्योद देख ले भाई अपनी दोस्त, भर दूं के माज फेर पानी की? मेरी माँ तो घास पाड़े है भाई। अर या काका धर्म की थी, देख भाई, इसमें तो पड़वा किमें 2 किल्ले की बेरा न कै लगवाए सै। ट्यूबवेल चला के भर दिया। अर यो वो मौसमी का पेड़ा रहा भाई, देख ले, उल्टा है जी गया अटके। आड़े खाल में धर दिया था। मेरी माँ घास पाड़े है। चार गद्दे काट के बांध दिया कि मैं एक बांध आसी का आधी गठड़ी मन नहीं पाड़ी है। हाँ, यो ले चाला ने झोपड़ी का सहारा वाला है, झोपड़ी के पीछे था, वो भी काट दिया। इतना में बतेरा माँ फिर छोड़, इसने क्यों खुर्चा है खामखा ए। मैं इंजन का हैंडल मार के प्योद भर दूं पहले तो। खेत में ता लिया था भाई पानी लेकर, मेरी माँ ने लेकर उल्टा है। अभी रोटी खाने लाग रहा हूँ। काका पवन और का परिवार लगा ले, चाहे पड़ोस लगा ले, चाहे के घर लगा ले, उनमें एक बुड्ढी थी भाई, वा गुजर गई। परिवार में तो कोन थी, फिर नू जात में होगी, पड़ोस में होगी। तो हाँ, रुक जा भाई, मेरी माँ तै बतलवाऊंगा, रुक जा। रुक जा, ना सुनता कोनी, पवन की बेबे ब्याह रखी, दही पी लेने। मेरी माँ बताओगी सारी डिटेल। हाँ, बता, पवन की बेबे ब्याह रखी। बेबे ब्याह रखी है, मीना। मीना किधर? हाँ, और मन्ने की रखी है गाँव में, वो बागड़ में है। बागड़ में है। और उसकी ना, उसकी ननद की सासू है वा। जो मरी है। हाँ। तो इब वो काका पवन प्योद लेण जा रहा है, कित अलखपुरा धोरै है। ओड़े लेबर है, ट्राली में प्योद अर लेबर लेण लाग रहा है। इब मैं जाऊं हूं स्कूटी लेकर, राह में तो उसका ट्रैक्टर लूंगा, उसने स्कूटी दूंगा, वो दाग पर जागा, मैं उसकी लेबर अर प्योद ले खेत में जाऊंगा, मैं उसके धान लुआऊंगा भाई। वो दाग दुआए पास खेत में होगा, फिर हरे रोटी पवन का भी कटवा दे भाई, सारी हाण काम आओ है। और फिर अपने तो काट आए और फिर सारा सौदा अपने घेर ले आवांगे। ठीक है भाई, जाओ माँ, रोटी ली खा भाई। हैं? अभी वो पानी भी जुआओ भाई, वो देख पानी ले आया था, पानी भी कोनी हो, जो, जो, नो, इस पे। तेरा जन्मदिन था काल मड़ा। कहूँ थी मैं छोटी भी पी ले, ले। हटा ले, हटा ले, आड़े चक्का जाम बिठा दिया सारयां ने, उरे पुल पे साधन खड़े कर दिए, जमा चक्का जाम बिठा दिया, उरे नहीं ट्रैक्टर खड़ा हो गया मेरा आला। काका पवन पर ट्रैक्टर लिया भाई, मैं तो देख कुकर पड़े हैं इसमें, देखिए। ते दिखा है। संपत आ गया भाई। राम राम भाई साहब, ठीक ठाक। काका धर्मा, छोटू सारे देख ले भाई, नहर में पाणी चल रहा है। ये भाई अपना लिए पाणी भरण लाग रहे हैं, ये भी न लेके चलांगे। धान लुआणी, काका पवन के धान लगवावांगे आज। यो पाणी चल रहा भाई, देख ले सुंदर ब्रांच तो बेरा नी कितना पा होगा। भर लिया भाई, चला। पिचकारी मारा, ये तो मुंह हो गया। देख ले भाई, धान लागण लाग रहे हैं पवन का। उनका तो कोई गुजर गया भाई, वो दाग पर गया, तो आज उसका ट्रैक्टर ट्रैक्टर मैं ही ले रहा हूँ अपना। अगला बुधवार है, पाणी का वार जिब देखांगे किमे आओगा तो एक आधा किल्ला लुआवांगे। बे प्योद भी इतनी तैयार कोनी हुई है। रैब रोटी करे लिए थे, इनके लाए लुए पाछे अपना रैब रोटी के लिए चल आएंगे घरां। इनने तो पाछे देखांगे, डीएसआर तब आए थे ये धान तो। तो अपना सुन, या बात तो बताइए कोनी अपन दर्शकां ती। भाई उसका पटा टूट गया था, देख चाबी पाने और ये सुम्बा सांबा मोरे मारे करके उसने जोड़ के आया, एक जोटा लग गया। तो हम नुए बतलावां थे, मखा यार 100 रुपया काम तो करया ही होगा हमने। 100 की दिहाड़ी और मिलना नहीं एक भी, देख ले। तो भाई कालिया ने बहुत मदद करी अपनी। ये भाई लाग रहे हैं देखना कब है पाणी पीण। और भाई ठीक सो? ठीक हो भाई? पानी। कहाँ से हो आप? मैं बिहार से हूँ। कौन सी डिस्ट्रिक्ट बता रहे थे आप? मेरे जिला शिवहर है। शिवहर? हाँ, शिवहर। कितना किलोमीटर? शिवहर या शिवहड़? शिवहर, शिवहर। शिवहर। कितना किलोमीटर यहाँ से? यहाँ से 2000 प्लस ही होगा। ओ भाई साहब, 2000 किलोमीटर तक बंदे आ रहे, देख ले दोस्तों। और अपना धोरै परमात्मा ने सब किमे दिया, फिर भी अपनी इच्छा पूर्ति नहीं हो रही। सोच के देखो आप कड़ै हां। तो भाई मोंटी यूट्यूबर के नाम से अपना चैनल है। अच्छा। फेसबुक, इंस्टाग्राम और यूट्यूब। अच्छा। तीनों प्लेटफॉर्म पे कहीं भी सर्च करना मोंटी यूट्यूबर। बढ़िया। आपको ऐसा कंटेंट दिखाई देगा कि आहा, मजा आ गया। ठीक सै भाई, ये लगाओ इतना, फिर आप गद्दे पर रोटी लेके चल लांगे। के क्या है? फॉलोअर भाई शायद 1,20,000-1,25,000 तो फेसबुक पे है, और 1 लाख शायद 30 हजार इंस्टाग्राम पे है, और 60,000 यूट्यूब पे है। अच्छा, पैसा आता है कि नहीं? पैसा आ जाए, बस अपना खर्चा पाणी चाल जाए, किसे मांगने कोन पड़दे। हाँ, और नू तो सै कोनी, गाड़ी गुड्डी में बैठा पाऊँ था नहीं बाल। 1 लाख फॉलोअर्स है फेसबुक पे। अच्छा, के वीडियो गेरा राजा बता तेरा ले। इसमें दो सीजन हो गए, ये टी-शर्ट सबका है, मेरा भी है, उसका भी है, सबका है। सबका है? हाँ। तेरा भला हो जाए, इतने इन्फ्लुएंसर मिल गए आज मन्नै, धान लाण लाग रहे म्हारे, या के? 3 लाख फॉलोअर्स यूट्यूब पे है मेरा। 3 लाख? हाँ। फिर भी धान लगाण लाग रहा तू। अरे, मतलब कि ऐसे ही मजे के लिए आया था। मजे के लिए, ऐसे ही मजे के लिए आया भाई, 3 लाख फॉलोअर। उसी टी-शर्ट में धान लगा हुआ है। टी-शर्ट में। हाँ, 3 साल हो गए। 3 लाख मेरे यूट्यूब पे हो जा, मैं तो धान कोनी, मैं तो किल्ले ठेकन दे दूंगा। 84,000 इंस्टा पे है मेरा। 84,000 इंस्टाग्राम पे बतावा, देख ले। 34,000। फेसबुक पर 34,000 है, तेरा भला हो जा। चित्ते तो ये है, मैं कड़ै हूँ, इतने इतने फॉलोअर लेके भी धान लाणा रे, 2000 किलोमीटर देख ले। ठीक सै भाई, पाणी तो प्या दे बे। ठीक है भाई, पाणी पी लियो रे। तो भाई, डांगरां का भैंसां का जो चारा होए ना, ज्वार बोले हैं, इसने बांध के कोई कदे गद्दा, कोई कदे पूला, फिर यो ट्राली में चारू घेर दिए ट्राली में। देख, यो दादा अर्जन दिख, शामी देख, यो ठुआण लाग रहा अपन भाई। इब चालां घरां भाई, जाके डांगर ढोर की करांगे। ससुराल में पापा आया था, लेकर प्लेट लेकर रखे, ट्रैक्टर छोड़कर स्कूटी लेकर उल्टा आया घरां। इब गए, पर दो तो पर लगे तो ऐसे, दो तो। मेरा दादा पवन का शेर ट्रैक्टर पे आया था। मैं कहूँ दादा, पवन क्यों नहीं आया? मैं भर के ले गया था। तीन दिन है। मेरी माँ घर आली को रोटी खवाओ भाई। पाणी बाहर लिकड़ा टंकी तै। या अंडरग्राउंड होदी बनवा राखी भाई, पाइपलाइन तो सै कोनी। खेत में तै आया पाछे फिर रोटी पुली तार दी थी भाई। देख वो पड़ी ओड़े, लाइट आई नहीं है। तो भाई इतने फिर यो एक टैंकर पाणी का ले आए आपां। नहर में पाणी गया भाई, टंकी भराए गधा गध, के करां भाई, जिम्मेवारी इतनी है घर की। पाणी भरणा पड़ेगा भाई, राम बरसेगा जिद लागेंगे धान, तो गर्मी इतनी पड़े है लोगां की, जो प्योद लुआ हुए सुक्कण लाग रही, फायदा की है। तो भाई एक बार रोटी खा लूँ, भूख लाग गई। रोटी राटी सै किमे? हाय हाय रे जमींदारा, मेरा हाल बिगड़ गया सारा, मुझे पल पल है तड़पाए, तेरी दो टकिया की नौकरी, मेरा लाखों का सावन जाए। हाय हाय रे जमींदारा। ये एक आधे बक्से और देख ले, इनमें तो नहीं है, ये तो खाली पड़े हैं। तेरा असली नाम क्या है चाचा? ओमपाल। ओमपाल। चाचा ओमपाल पाणी लाण लाग रहा भाई। और मन्ने वो नहर पर टैंकर ला दिया, पीछे दिखदा हो तो देख, पाणी खत्म हो गया था, पाणी लेण आ रहा हूँ नहर पे। ये दूसरा टैंकर है, देख गई ना नहर। या बोतल एक भोपा की है, सुभाष भोपा की, और हम बकरी चराओ, उसने दे दी थी, न्यू ले यार पाणी की भर के दे दिया, आंदा जांदा कोई ले दे तो, बोले तसा मरूं जमा। मैं कहा भाई सुभाष ले देंगे यार, की बात है। नूने जागा, कड़े ती जागा, गाम जागा। तो एक वो बकरियां वाला लग रहा है रास्ता में, डंडी ले भोपा, या पाणी की भर के उसने दे दिए भाई, है। नहर बंद हो गई क्या? हाँ, नहर बंद होगी, ले मैं नलका चलाऊंगा तब भर इसने। जो भाई मिल गया भाई, वो जेसीबी का ड्राइवर है, पीले राम तक ले दो। किसी ने पाणी प्या दिया या बोतल भर के दे दिया, उसने दे देगा, वो तिसा मरा बेचारा उड़ा। चाचा बोली बामण भी आ लिया भाई साहब। ओए ओए, निकड़िया सर दिया। पता लग जाएगा, देखे इस तरफ एक कोठा आएगा रस्ते पे ही, डंडी ले रहा है वो, एक ही आदमी है, बकरी चरा रहा है, उसको दे देना। दाढ़ी वाला है क्या? हाँ, हाँ, दाढ़ी ही वाला एक। पल्ला रे म्हारे प्यार में टोटा है टोटा, तू क्यों ना स्याणी होंदी? तन्ने बेरा नी के जमींदारां की प्रेम कहाणी ना होंदी। तड़कती भड़कती सब्जी बना दी लाडले। देख शकल रे, देख छाया हो गया घाम में, देख काला हो गया थोड़ा खेती में। तू तो यार गाम में भी काम कोन करदी खेतां में, मैं तो सारी हाण खेतां में, करा कड़े कुआं में, सांपां में गिरा, हैं? तू खेत में काम कड़े करे है? खेत में करूँ। फिर गाम में कड़े करे है? फिर भी एक आधे को हो जा काम। देखिए रे, ये बाबा सुन ले रे माई। कद सुनेगा ना, हाँ बाबा। दो ढाल की सब्जी खावा तू। ठाठ है तो भाई मालिक, ठाठ देनी यार, मेरी घरआली भाई जिंदी रो। अरे भाई छुट्टियां का कोन पींदी रो। सब्जी तो दिखाते हैं। दिखाए दी के दिखाना होता, भोजन भजन और नारी, ये है पर्दे के अधिकारी। सतयुग की बात थी, इब कलयुग आ गया, भोजन भजन और नारी, तीनों आगा के और ही सब पर भारी। दिखा दे। ए, अटनी ना देख इसका, उरा मेरे गेल ना, अटनी ना दिखा। अटनी ना देख भाई इसका, यो इसका अटनी ना है, देख। या मेरी क्यूटी पाई है। क्यूटी पाई है? कित पाई थी? नु कह तने मोल ले आई थी 800 रुपया में। ओके। 800 रुपया में ले आए थे, सुटी नाम सुटी सी ने। ओके, और बेचा थारे एक जना उड़ा है। ना बेटा। हम 800 रुपया में ले आए थे। अच्छा, तो 900 में ले आए थे, महंगी है तू। ना बेटा। रुपया एक। तो भाई रोटी खा ले दोस्तों, पाछे नहाया धोयो होगी। अगला टैंकर लेण गया सोनू। अर सुणे, रोटी भी बासी है, ताती कोनी है, देख, बासी रोटी, हाँ, सवेरे की। ये ले गरम गरम। ये दे, ये दो। बासी रोटी खाऊं भाई, बासी रोटी खाणी चाहिए, ताम भी खाया करो। इब शाम ने ये जो पोऊंगे ना आप खातर, जो सवेरे बच जाए बासी, वो गो दूंगा। और सवेरे वाली भी। हरिओम परमात्मा। टैंकर आ गया, टैंकर सोनू ले आया भाई, टैंकर। मैं तो या सब्जी खाऊंगा। या खाओ। या कोन खाऊं यार, इसमें तेल कितना बड़ा है, नू तो देख ले। या इसमें माखी भी। या फ्राई करे जी, तेल इसमें बेगन बड़े। या इसमें माखी है, इसमें लहसुन वो कोनी। मेरी माँ ने तो अच्छा लहसुन प्याज छोड़ दिया, मोरे नशा में धुम्मा दे दियो। नहीं, नहीं दे रहा, क्या झूठ बोल रहा है? तो लहसुन प्याज है नहीं इसमें। या बनानी थी, बस यो इस तरह नाट गया है, टाइम पे फिर मजबूरी में बनानी पड़ी वा। फिर माँ ने के देवर? माँ ने नहीं देवा। देख रे, म्हारे प्यार में टोटा ही टोटा, तू क्यों ना स्याणी होंदी? तन बेरा नी के सूटी और की कोई प्रेम कहानी ना होंदी। ये तो नहीं आंदा, टेस्ट वाला। मेरी छुट्टी को जुकाम हो गया। जुकाम हो गया तो पूना काट दे। ठीक है भाई, रोटी खा लिया। नहावा धोवा, सोवा होवा, आएगी समाप्ति। कम बनते यार ब्लॉग ब्लॉग अपना तो छक लिया यार सब। कितने गेरू, कितने बनाऊं, कितने एडिट करूं, पागल बनाया दिया दिमाग।